मुझो जमालो जतन सा मुझो जमालो आ सिंध सा ये सिंधड़ी सुन लाल जी जे मेरो जो लाल लतीफ जो खैरपुर में शाह अब्दुल लतीफ यूनिवर्सिटी के शागिर्दन ऐं शागिर्दियणियुनि पारां अवामी आवाज़ मीडिया ग्रुप के सॾ ते सकाफ़ती दिहाड़े के हवाले से रैली कढी। रैली कैंटीन का शुरू थी सजी यूनिवर्सिटी जो गश्त कयो। रैली में शरीक शागिर्दन ऐं शागिर्दियणियुनि अजरक टोपी ऐं सकाफ़ती वेस ओढ़े रक्स कयो। उन मौके ते यावर महेसर मुमताज़ रिड ऐं ॿियनि अवामी आवाज़ टीवीअ सां ॻाल्हाईंदे चयो त सकाफ़ती ॾींहुं हुननि लाइ ईद जीअं आहे जंहिंखे भरपूर नमूने मल्हाइण घुर्जे। हुननि चयो त सिंध जी सकाफ़त क़दीम सकाफ़त आहे। सिंध जो नौजवान सकाफ़त सां प्यार करे थो। हुननि चयो त अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जा थोराइता आहिनि जन सकाफ़त जो ॾिहाड़ो मल्हाइण जो ऐलान कयो आहे। हुननि वचन कयो त हू सकाफ़ती ईद अवामी आवाज़ मीडिया ग्रुप सां गॾिजी मल्हाईंदा। हुननि चयो त सिंधियुनि जी रग रग में सिंधी सकाफ़त समायल आहे। सकाफ़ती ॾिहाड़े खे ईद जियां मल्हायो वेंदो। विजिट करियो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप की वेबसाइट awamiawaz.com।